मिलियन प्लस व्यूज। अरे ना भाई, ये तो महादेव की कृपा बा। बोलत रह बम बम, आवाज में दम बा। नीलकमल सिंह के तो गाइस सावन के महीना भोलेनाथ के भक्ति, ऊपर से नीलकमल भैया के गाना, मतलब ये गाना के कान में आवाज घुसते ही दिल बोले हर हर महादेव। भाई तो ये गाना के नाम बा बोलत रहा बम बम। एकर हर एक शब्द में बा भक्ति, आवाज में भक्ति के जोश। नीलकमल सिंह जेकर आवाज में बा शक्ति, जेकर गाना में बा भक्ति, जेकर नाम सुन के ट्रेंडिंग लिस्ट भी मिल जाला। पवन साल के वीडियो डायरेक्शन देख के कहे के मन करता भाई, एक एक फ्रेम जैसे शिवलिंग पर चढ़ल जल, एकदम प्योर आ एनर्जेटिक। ये गाना ना सावन के एंथम बन गइल बा। बोलत रहा बम बम, सुन के पूरा दिल बोले हर हर महादेव। सावन के महीना, गंगा जी के ठंडा जल, कांवरिया के जोश, माथे पर चंदन के टीका। ये समय पर भोले बाबा के गाना ना गुजे सावन लागेला अधूरा। बोलत रहा बम बम, ये गाना ना इस साल के सबसे बड़ा भक्ति धमाका बा। अब बात करी नीलकमल सिंह की, जेकर आवाज में भाव बा, जोश बा, आग विस्फोट बा। ये गाना के लिरिक्स लिखले बा ना आशुतोष तिवारी, जेकर हर एक शब्द में सीधा शिव जी के आशीर्वाद बा। भोले के नाम से शुरू, भोले के नाम पर खत्म। बोलत रहा बम बम, बस जयकारा गुजे हरदम। ये गाना खाली ना हो, ये एक एहसास है, एक शिव भक्त के आवाज है, एक कांवरिया के भाव है। जहिया से ये गाना रिलीज हुई बा, हर शिव भक्त के मन में, हर कांवरिया के दिल में ये गाना गूंज रहा बा। अगर रउआ भी शिव भक्त बानी तो चाहे नीचे कमेंट में लिखी जय भोलेनाथ, हर हर महादेव। वीडियो का लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं करे तो चैनल के जल्दी से सब्सक्राइब कर ली, काहे से कि अगला धमाका यही चैनल पर आवे वाला बा।